हवे। अउ कंगन वंगन हे बड़े बड़े धुमक्का वाले, जेमे नाग वाग लगे रहिथे, अइसने वाले, एक नंबर, बहुत जोरदार। तान तुमन एक काम करू, अपन अपन अउ घर वाले मन ला कहू, "चल गुड्डू पापा, मैं फूल टोरे जात हूँ, ते पाछू डाहन खड़े रहे, अउ मैं कइसे टोरहूँ ना, तब देखा अपने मोर कंगन के नग में दिखबे।" दिखही वो, काबर विश्वास नइ हे त काला दिखही। विश्वास रखो, आंखें मूंदबे तभो गोलू पापा दिखही। विश्वास रहिता गा। सीता मैया जब पहली बार भगवान राम ला देखिस, कंगन के नग में देखिस, अउ कंगन के नग में जब देखिस, त देखे के बाद याते सबे सुधि भूल गई, सारा सुध भुला गे। कब? राम ला देखिस तब। अब अच्छा, मैं कभू सोचथों, प्रैक्टिकल करके देखथों, अगर कोई वो तोड़त रहिस होही, जैसे मैं पहिने हों ते एक घड़ी हे फिलहाल, फिर कांच दिखत हे, लेकिन नग हरे मान के चलो। ऐसे अगर फूल हे, अइसने ओरमाए हे, अइसने का, ऐसे अब हमरे कुर्ता ना, मैं खड़े नहीं हो सकों, पर बतात हों अइसने, ऐसे टोरना रहिस होही, त टोरत टोरत, ऐसे भगवान राम अगर पाछू में खड़े हे, अउ टोरत टोरत ऐसे करत करत ऐसे रहिस होही, पाछू डाहन भगवान राम में दिखिस होही, त देखिस, त एला देखे के बाद ओकर सुध भुला गे। अब सोच के देख, जब समूहत राम ला देखिस, त कतका बड़ा सुध ला भुला दिस। सोचने विषय, जब कंगन के नग ला देखिस, त सुध भुला गे, अउ जब कंगन के नग ला देख के ना डायरेक्ट लेकर भगवान राम ला देखतिस, त कतका पान यात्रा थी। निवेदन करों, सीता मैया वहां काबर गे? माँ गौरी के पूजा करे बर। जय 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 गिरिराज किशोरी, माता पार्वती के पूजा पाठ करे बर बगीचा में गे हे। मैं एक बात आप ला बतात हों प्यारे, जब सीता मैया भगवान राम ला पति के रूप में पाए बर गिस ना, तब पार्वती मैया पूजा करिस। हर महतारी मन अच्छा पति पाए बर पार्वती के उपासना करथे। जब सीता मैया भगवान राम से शादी करना चाहिस, भगवान राम असन पति पाना चाहिस, तब पार्वती मैया के उपासना करिन। अउ जे दिन भगवान राम के हाथ से माता जानकी चोरा के रावण ले गिस, अउ जब रावण ले गिस, तब रावण लेगे के बाद जब माता जानकी ला पाए बर भगवान राम पूजा करिस, त शंकर भगवान के पूजा करिस। कहाँ? रामेश्वरम की स्थापना करिस, अउ उनका राम सेतु निर्माण करिस। बोल सियापति रामचंद्र की। तो सीता मैया राम को पाने के लिए गौरी की उपासना और भगवान राम माँ जानकी को पाने के लिए शंकर की उपासना। अब ये चीजें स्वयंवर के रचना काबर होय? डायरेक्टली ब्याह हो सकथे भाई। तुम्हार गांव भानबेड़ा में शादी वादी करथो, बेटी ब्याह करथो, त बेटी ब्याह करथो, त लड़का वाले मन देखे ला आत होही। अब बने बने लगत होही, आधा माधा तो नहीं धराए, धराए बर कोई है, पर बने बने लगत होही, तो लगता आपला धरात नहीं का बने सगा हे भाई, वो जोरदार हे, खान पान अच्छा हे, ठीक ठाक हे, मर्द बेटी के लेके नौकरी पानी वाला दे देथन, छोड़ना कहाँ लगे, तो अइसने होथे। तो डायरेक्टली अगर होतिस, तो अपन बेटी के बिहाव करने की राजा जनक बता देतिस, अउ सब मन ला बता देतिस, हमर का बेटी हे का बने बने सगा भेजू के हो जाना नहीं, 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 पर स्वयंवर रखा गया। क्यों? इस प्रश्न का उत्तर समझना प्यारे। एक दिन की घटना है, जब राजा जनक जी महाराज रोज पूजा करे जाए माता गौरी के ओकर मंदिर में, रोज पूजा करे, रोज उपासना करे, रोज पूजा पाठ करे के बाद वापस आए। एक दिन राजा जनक ला कुछ काम याद आ गे, वो काम के चलते राजा जनक पूजा करे बर नहीं गिस। रानी सुनैना ल कथे, इतिया कथे, काय, एक काम कर, बेटी ह इसने अभी 9 साल की उम्र के बेटी हे, कुंवारी मन के पूजा ह सार्थक रथे कथे। एक काम करबे, मैं आज काम से जात हूँ, ते सीता ल एक काम करबे, सीता ल भेज देबे, अउ सीता ल भेजबे तो सीता पूजा पाठ करके आ जाएगी। अच्छा ठीक है। अब वो गिस, जैसे सीता मैया गिस पूजा पाठ करे बर, फूल पत्रा तोड़े, दिया अगरबत्ती सब रखे हे। पूजा करे से पहले मंदिर के सफाई करना जरूरी रहथे, त साफ सफाई करबे त पूजा पाठ में नहीं लगथे। अउ नारी मन के एक ठन बड़ा जोरदार प्रवृत्ति, जहाँ गंदगी देखथे ना, वो गंदगी ला पहले साफ करथे, तब वो जगह का उपयोग करथे। ये नारी मन के अच्छा प्रवृत्ति लगथे। माँ जानकी एक काम करिस, बोले जब मंदिर के अस्त व्यस्त धुर्रा उर्रा देखे, सब साफ सुथरा करे, अउ सब साफ सुथरा करे के बाद वहाँ एक धनुष मारे रहे, धनुष के नाम पिनाक। ये पिनाक धनुष भगवान शंकर के धनुष आय, जेन रावण लेगत रहिसे, हुरहम गणेश भगवान ला दे पड़िस, लघु शंका के मारे वो रख पड़िस, अउ रख के जनक अपन मंदिर में रखे। अब ये जो तोड़ही ती सीता संग बिहाव करिए रचना होय, त ये रचना होय कारण का है? वो टेरका धनुष समझा दो कैसे, देखा हाथ में धरे। ये दे। ये का हरे? ये देखो का हरे? हैं? धनुष हे, काला हथौड़ी, सब अंते तंते दिमाग लगात। धनुष के कथा तो हथौड़ी कहाँ लागे ले बता। जैसे ये धनुष हे। अब वो धनुष वो मंदिर में माड़े, लेकिन वो सोज नहीं माड़े, वो टेरका माड़े। धनुष इसे माड़ना नहीं से, वो टेरका माड़े हे। अब सीता मैया सफाई करत करत देखथे कि अतका बड़ा धनुष अउ अतका पुराना धनुष टेरका माड़े हे, त त कइसे करे जाए? त सीता मैया ह एक हाथ में से चुंग ले उठा दिस। 9 साल की उम्र के एक बेटी एक हाथ से चुंग ले उठाइस अउ उठाए के बाद वो जे टेड़गा धनुष रहिस, धनुष ला सीधा कर दिस। सीधा करे के बाद पूजा करके वापस आगे। बिहान दिन जब राजा जनक गिस अउ जाए के बाद मंदिर में पूजा पाठ करे बर गिस, त देखिस कल तक धनुष टेड़गा रहिस हे, पर हाँ, एक दिन में धनुष सोझ कइसे हो गे? घर आके अपन पत्नी पूछथे, "कस हो, मंदिर में पूजा करे ला कोनो ताकत वाले गे रिहिस का?" लेकिन बोले, "नहीं।" "कोन गे रिहिस हे?" "वाह, तोर बेटी जानकी गे रिहिस हे।" "जानकी गे रिहिस हे?" बोले, "हाँ।" बला के तुरते बोले, "कइसे, ते पूजा करे गे रहे?" "हाँ, गे रहेंव बाबूजी।" "त पूजा करे?" "हाँ।" "अउ सफाई घलो करे?" "हाँ, करेंव।" "अउ धनुष ला टेड़गा के सीधा ते करे?" बोले, "हाँ, मैं करे हंव।" राजा जनक जी महाराज टेंशन में चल दिस। अच्छा, बेटी धनुष उठा खुश होना चाहिए ओला, लेकिन वो टेंशन में चल दिस। का टेंशन में? टेंशन में ये कि जे धनुष ला बड़े बड़े राजा नहीं उठा सकिस, जे धनुष ला रावण जब उठाइस, बोले, एक पृथ्वी के वजन रिहिस, एक पृथ्वी। अच्छा, वो मार देही जमीन में, तो तीन पृथ्वी वजन हो जाही। त तीन पृथ्वी ही कर हे, तुमन तो एक ठन मनरेगा के गोदी माटी ले दे फेंकथो, गलत कहाथंव? ले दे गोदी माटी छुआ फेंकाथे, अउ ओतका पार में तीन पृथ्वी के वजन ला सीता मैया एक हाथ में उठा के टेड़गा सोझ कर दिस। राजा जनक टेंशन में ये सोचत हे कि बोले, जब मोर बेटी ह ये धनुष ला, टेड़गा ला सोझ कर सकथे, जब मोर बेटी के अंदर अतका साहस हे, अतका ताकत हे कि टेड़गा धनुष ला जब सीधा कर सकथे, त एकर बर दमांद कइसना खोजना चाहिए। अब ये पूछों मैं भानबेड़ा वाले मन ला, तुम्हर बेटी मन बीए फाइनल करे? ते कब तक पढ़े? पढ़त हस? अउ कब तक पढ़बे? बिहाव विहाव नहीं करत ना अभी तो? ठीक है, बने करत हस। अगर ये बीए फर्स्ट ईयर करत हे, बीए फर्स्ट ईयर के बाद अगले साल शादी करबो कही, तेकर बाद दमांद किसे खोज? तोर मम्मी करे शादी? नहीं बैठे? वाह, नाइस। ये बीए फर्स्ट ईयर करे हे अउ एकर बर दमांद खोजना हे, त कइसे दमांद खोजबो? पांचवी फेल? तो बोलो ना हकन के। अगर आपके बेटी अगर बीए फाइनल करे हे, तो बीए फाइनल करे हुए बेटी कइसन दमांद धराबे? एमए फाइनल करे हुए, है नहीं का? पीएससी कोचिंग करने वाला, पढ़ाने वाला, नौकरी करने वाला, सिविल सर्विस करने वाला, मतलब अगर बेटी बीए फाइनल है तो फाइनल है कि बीए फाइनल करने वाले बेटी बर एमए फाइनल दमांद जरूरी है। तो सोच के देख, जब सीता मैया धनुष अउ टेड़गा धनुष सोझ कर सकथे, तो ओकर बर कइसना दमांद होना चाहिए? बोले, धनुष तोड़ने वाला। धनुष तोड़े बर का करे लगही? तो स्वयंवर की रचना करे लगही। राजा जनक के सभा में स्वयंवर की रचना है, सामने वाला। लेकिन हाँ, उस धनुष को तोड़ेगा कौन? बोले, जिसके ऊपर, उस धनुष के ऊपर विश्वास होगा, वही तोड़ेगा। और निवेदन कर दूं प्यारे, अगर मानव जीवन में विश्वास है तो पत्थर भी भगवान है। इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। विश्वास होना चाहिए, पत्थर गलत नहीं होता है। निवेदन कर लो, विश्वास होना चाहिए। कैसना विश्वास? जैसना विश्वास छत्तीसगढ़िया मन ला, अब ये पानी रोकन चलत हे, ततका पान वाले अब्बड़ चलत हे। कब ले? ये प्रदीप मिश्रा घूमत हे तब ले। गलत कहाथंव? वो गड़ाए के बाद में एक चीज देखथंव, वो गांव गांव में पानी रोके वाले पर बोला होथे। काला रोकथे भगवान कसम, ये पांच लोटा रोकथे ये। अब ये तीन, ये। महूं रोकथंव एक लोटा, लेकिन कोई नहीं देने आज तक। मत बताओ कोई, ठीक है? सूट लो, रोकथंव, सूट ले रेंगथंव, तो पानी रोके सिस्टम चालू कर दे, कर लो, हमरे डहान पहली बार जब मिश्रा आइस ना, हमरे डहान आइस हे। त हाले कोसम, हाले कोसम से पहली बार मिश्रा जी, त मैं नहीं गे रहेंव, कि जेमन बताथे, बड़ भीड़ रहिथे। तो आयोजक समिति करे समय गोठ बात होत रहय, त महाराज जी कथे, बोले, "महाराज जी, हमर घर पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे, त कते मन करथे, कते मन नहीं करे, वो बड़े आदमी कर करथे, गरीब आदमी नहीं कर सके।" बोले, "कैसे?" त दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, पानी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियर लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दार लेबे तब पैसा, सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर करथे, गरीब आदमी नहीं कर सके। त मिश्रा जी कथे, "एक ठन काम करबो।" बोले, "का काम?" "फोकट के चलही।" त छत्तीसगढ़ में फोकट के चलथे? नहीं चलथे, चलथे, पूरा चलथे। कैसे? चाउर मिलथे, हकन के बोलो, अउ सुतथे तेला जगाव खंभा तीर वाले ला। जागो देवी माँ। ब्रह्मा देवता प्रकट होके, दाई आंखें खोलो। काबर सूत सकते हैं, कथे। तो नी जमत हे वो, जाओ ना, हमें घूम घाम के आबे जा। इति देखो, मत देखा, वो बेचारे नर्वस हो गए। लेकिन वो मस्त जगह में बैठे, भगवान कसम, जे खंभा जगह में बैठे ना, दुनिया के सबसे अच्छा जगह खंभा वाली जगह। हाँ, तय जी, असकर लगे तो अपने आंखें मूंदे तो पकड़ा नहीं जाए। जानी, सबसे बेस्ट जगह खंभा, पीठ ला सीधा करना, टप टेक जाए। हाँ, मैं खुश हो गया, तोर से मांग का मांगे। सब चीज फोकट के, ऐसे चाउर मिलाथे, पहली बार होत हे, आवाज इतना जोर से होत हे, हर साल 25 साल तक ये रामायण होत रहा है। चाउर मिलाथे, नमक मिलाथे, 40 के शक्कर 17 खात हे, आधा के दिमाग मत लगाओ, वो एंते तेंते हो। रघुनाथ जी, 17 ओकरे देथन, 17, बाकी नहीं दे। चाउर मिलाथे, फोकट के, नमक मिलाथे, फोकट के, 40 के शक्कर 17 खात हन, आधा के, लइका पढ़ाथे, फोकट में, स्कूल ड्रेस मिलाथे, फोकट में, मध्यान्ह भोजन के खाना मिलाथे, फोकट में, सियान होगे तक पेंशन मिलाथे, फोकट में, माइलोगिन मन 1000 झोंकात हो। वो फोकट नो हे, वो महा फोकट हे वो। फोकट हे वो, महा फोकट। मैं ये कथों गा, जब सरकार ह एकर मन बर महतारी वंदन ला बनाइस होही, जब सरकार ह एकर मन बर महतारी वंदन ला बनाइस होही, त हमन बाबू जात मन तो फल मोड़ दे हन का? हमन तो चपके हन ना। त जब एकर मन बर महतारी वंदन बनाइस, त हमरा मन बर एकाध ठन महतारा वंदन खोल लाइस? नी खोली। हाँ, हाँ। तुमन ला 1000 देथे फ्री फ्री में, अउ ये बेचारा मन 80 लेवत 90 90 में। ये ज्यादा कटहल के करिया वाले। तो समझ के मैं काला कहाथे। हाँ, तो मिश्रा जी कथे, एक ठन फोकट ला अउ जोड़ो। बोले, का? एक लोटा जल, सारी समस्याओं का। हाँ, तो कैसन पानी रुको? जब तोर घर के सास एक लोटा पानी बर तरसथे, अउ तोर सास ला एक लोटा पानी ते पिया दे, ओकर बाद बचे कुचे पानी रुको, तब पुण्य मिली। तोर घर के सास ह पानी बर तरसथे, भलल भलल पानी रुकोथस, कोनो काम हे? नहीं, उसने रुकोय ला अगर देवता मिल जाए ना, भगवान कसम, एक टंकर रुको दूं। ये रुको सकते? रुको ना रुको। पर नहीं, भगवान मिलेगा कब? जब घर के देवता खुश रही, तब। भगवान शंकर की उपासना करने वाले राम, शंकर प्रिय मम द्रोही शिव द्रोही मम दास। शंकर को प्रिय समझने वाले राम की पूजा ना करे और राम की पूजा करने वाले शंकर की पूजा ना करे, वो पूजा व्यर्थ है प्यारे। और यहाँ जब भगवान शंकर जी महाराज, बोले, भगवान रामचंद्र जी महाराज जिनकी पूजा करते थे, शंकर की माँ जानकी जी की पूजा करती थी, माँ गौरी की, और इस पूजा के चलते चलते भगवान राम को जैसे मिली, बोले, माँ जानकी कहने लगी, क्या? सोनहा नहीं मांगव रामा, चांदी नहीं मांगव प्रभु। कुछ करबो, जमा तो कुछ रो। एकर पहली वाले वो बेजनपुरी धोखा हो गया। कुचरो के हम वो, मोला का मालूम, काला कुचरी, काला के, मैं कुचरो, ऐसे साला का मोला नहीं देखा था, कुचरो बोला, सुनी, सुनी कान में, आगू में जैसे नहीं तक पीछे देख रहा। मत है धोखा, चलो हाथ उठा के, राधे, राधे। एक आए, मतलब एक आए, वहाँ थोड़ी बना है सो, तते मोला नाम वाले समझथस। नहीं, मैं सफेरा हूँ का, अब वो सोच से देख ले। इसे छरिया, इसे, इसे। चलिए, 1, 2, 3, 4। ला, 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 ला। सोनहा नहीं मांगव रामा, चांदी नहीं मांगव प्रभु। सोनहा नहीं मांगव रामा, चांदी नहीं मांगव प्रभु। सोनहा नहीं मांगव रामा, चांदी नहीं मांगव प्रभु। सारा कमल ला मांगव, मोर राम रवि। बंसी वालो, जगत रचैया, बंसी वालो। हो गए नहीं है, काला बजाता सब। बाजा चप ले बंद हो गे, चप ले बंद कर दो। मतलब कहा, ठंडा दिन हे, हाथ लाल हो जाथे, यहाँ देख, अउ देखथे हाथ ला, वेरी डेंजरस। सीता मैया के स्वयंवर के रचना राजा जनक के मिथिलापुरी में, और मिथिलापुरी में जब आमंत्रण दे गिस, लगभग सहस्त्र राजा, एक आध कन नहीं, सहस्त्र राजा, और सहस्त्र राजा मन के बीच में राजा जनक सिंहासन में बैठ के ऐलान करिस, बोले, "जो शंकर के धनुष इस पिनाक को तोड़ेगा, वो तोड़ने वाले मेरे बेटी के साथ स्वयंवर रचना होगी और वही जानकी उनको पति के रूप में स्वीकार करेगी।" अब सीता मैया के मन में घबराहट हे, काबर वो पहिले सेलेक्ट कर डरे हे, कहाँ? बगीचा में। और बगीचा में जब पहिले सेलेक्ट कर डरे हे ना, तो ओकर मन में ये डर हे, ये एंते तेंते बिन ठिकाना को हूँ कहाँ दिखत हे, मन मत तोड़े भगवान, कैसे करके एडजस्ट करूँ, मुझे नहीं का। पहली शादी होय तेमे अउ अब के बड़ फरक हे। पहली शादी होय कतना सियान मन जे धरा देते फाइनल। कथे वो पे तो मैं नहीं होय रहे हूँ। तो हो गए इसका। अब नहीं, हम नहीं होय रहे हूँ। और बताथे उसने, पहली शादी होय ना, तो सियान मन ने बताथे कि जेल धरा दिस ने ना, बिल्कुल फाइनल होना चाहिए। उसने बताया कि भाई, अच्छा, ते शादी का तो बबल देखे नहीं? नहीं देख रहे हो? अब बिना देखे फाइनल कर डरे। फाइनल कर डरे, जिंदगी खा के। अभी कौन उसने करी? नहीं हो सके। अभी तो बिना पूछे, बिना देखाए तो शादी भर कर दे, भगवान कसम, बीच मड़वा छोड़ के भाग दे। हो जाए उसने। पर सीता मैया के जीवन में धक धक हे, काबर वो राम ला पसंद करे हे और भरी सभा में अबड़ अकन राजा हे और सबो राजा के बीच में प्रस्ताव रखे गिन कि जो इस पिनाक धनुष को एक बार में उठाकर इसकी प्रत्यंचा चढ़ाता है, वो मेरी बेटी जानकी के संग विवाह रच सकता है। अब प्रयास चली, एक झन राजा हे, जेकर नाम बाणासुर, बाणासुर नाम के राजा, जिसने पूछे, "दीप दीप के भूपति नाना, आए सुनी हम जो पन ठाना, देव दनुज धरि मनुज शरीरा, विपुल वीर आए रणधीरा।" बोले, "ऐसा नहीं, देवता मन घलो मनखे रूप धर के पहुंचे जगह में।" देवता मन घलो, काबर? सीता मैया कौन? विश्व सुंदरी, और विश्व सुंदरी माँ जानकी, जिसको हम जगत जननी माँ अम्बा कहते हैं, उस जगत जननी अम्बा के लिए देवता भी अपना रूप बदलकर उस सीता मैया से विवाह करने के लिए आए। और सारे लोग, "कुंवारी मनोहर विजय बड़ी, कीरत अति कमनीय", सब झन के जीवन में केवल काम जागृत हे कि काश सीता संग मोर बिहाव हो जाए। बाणासुर नाम के राजा पहले आइस अउ आए के बाद चालू करी। बाणासुर के ना पेट ह बड़े जान हे, पेट ह बड़े जान, शरीर ह नान नान। त बाणासुर ना अपन जमाना के बड़ा जोरदार राजा हे। त बाणासुर जैसे उठिस नहीं, त जतका कर राजा में बैठे ना, त मन खलखला खात दिस कथे। कैसे खलखला खात दिस? ये पेट ला को उठा रहे नहीं जी। वो पेट छीन लियो, ओकर धनुष में, लेकिन वो पेट नहीं, वो धनुष नहीं उठे ठीक है। जैसने बाणासुर गइस, ऐसे ऐसे करिस, ऐसे करिस, ऐसे। अब ये मान के चलो धनुष मारे, त ऐसे करे के बाद ऐसे, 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 ऐसे टप लेना, ऐसे धनुष ला पकड़ी, तब पकड़ा था, तक आप मान सम्मान का, तब पाँव लग पर ले, बिहाव का तो मजाक करा था, टप ले भाग सब धरिस, अधर किट किट, किट किट आ गए, सब राजा मन गाना गाए चालू कर दिस, कैसे? उठा, उठा, उठा रे राजा, एक बार बजा था सो। ये गाना मन सुनथे ना, त रात में कोन जान का चार्जिंग होथे, का होथे, का करे लइका दमाद के उदे बैठा रहो, तोरे हे, दूसरा कंपनी करे, जिकर कंपनी के ते बैठा रहो, नवे भर मार। बोल सियापति रामचंद्र की। बाणासुर से धनुष में पकड़े, और जिसने धनुष में पकड़ के उठाए प्रयास, पर नहीं, बाणासुर की क्या रही, लेकिन नहीं उठी। सब राजा मन हंसी के पात्र बने, बोले, "ये राजा बना अपन होशियारी मार से, बढ़िया पेट धर के ये उठा रही थी।" इनका कर गया। दूसरा बोला, दूसरा कोई और है? एक राजा ये, जे राजा के हाइट लंबा, बस हाँ, ओकर शरीर के ताकत नहीं दिखत हे। प्रयास करिन, एक हाथ ले उठा दो, छीन ले, नहीं। बड़ा बड़ा राजा प्रयास कर, एक साथ जब 10,000 राजा हाथ लगे, एक कंतर का लगाए वाले बात है, का 10,000 राजा मन ह एक साथ धनुष ला छू सकत रहिस का? अरे भाई, अगर धनुष के साइज ह अतका बड़े रहिस होही, या ए बक्सा के बड़े होही, या लाइट वाले खंभा के बड़े होही, एला ज्यादा से ज्यादा 40 झन, 50 झन धर डरबो, एक हाथ में भी रखबो, ध्यान, उसने छुई। अब 10,000 राजा मन हाथ लगे तो लगा डरही। लगा सकथे, लेकिन वो धर नहीं सके। जगत नहीं त काला धरही गा, ओकर पेट ला धरही, कान धरही, पाछू वाले में धरा बिगाड़ ले, लेकिन वो धनुष नहीं धर सके। 10,000 राजा एक साथ वो धनुष ला पकड़िन कथे, ये मानस कहिथे, और गोसाई जी महाराज लिखे सरल भाव में, लेकिन शायद ये मोर मन मस्तिष्क में कहिथों, शायद 10,000 राजा मन हाथ नहीं लगाइस होही, पर हाँ, 10,000 राजा मन अपन अपन ताकत से किहिस होही कि चलो सब मन के ताकत ले एकजुट करके एक ठन ऐसे उठाए ते उठे उठ भर जाए, ताकि वो पार शादी का कसम कर देखे जाए। मतलब धनुष उठना भर चाहिए, मतलब सब जन प्रयास करत रहे, प्रयास करे बाद नहीं टूटत हे। त 10,000 राजा मन के तैयारी हे कि अब कोई ना कोई उठाए, अब कोई उठाए, मतलब कोई दिक्कत नहीं, पर धनुष उठना चाहिए। तो सोचे के बात हे, 10,000 राजा मन अगर धोखा में उठ जातिस, एक अउ तर्क लगाना, 10,000 राजा मन सन अगर धोखा म धनुष उठ जतिस, त सीता मैया काकर नरी माला डारतिस? काकर? वो माला डारे से पहले नहीं, वो राजा मन पहले एक दूसर सन मरी पर हो जातिस। I am first, I am first। और फर्स्ट चक्कर में ना 10,000 में से एक राजा नहीं बांचतिस, बांचतिस नहीं, अपने मन मर कर जतिस। उसने हमर राजनीति में घलो होइस। मैं किसी पार्टी की विशेष चर्चा नहीं कर रहा हूँ प्यारे, पर हाँ, आने वाला सरपंच चुनाव गौर करना, बिन गतर के सरपंची तेकर बर दुनिया भर के मरत कटत रथे। 5 लाख 10 लाख खर्चा करथे, वार खर्चा करइया कथों, 5 पैसा नहीं मिले। वो 15 घर के वार्ड पंच, जेन तीन जन खड़े, रूपा, रमशीला, मनबोधिन, तीन झन, ओला साइन करे नहीं आए, अंगठा छाप ला। वो पंच लड़त हे, 5 रुपया नहीं मिले ओमे, मात्र तो मीटिंग के दिन मिक्सचर मिले, बहुत बड़ बात हे। भगवान कसम, मीटिंग के दिन तो मिक्सचर मिले, बहुत बड़ बात हे। ओकर बर हमन हा आपसी पारिवारिक रिश्ता ल तोड़त हन। अरे निर्विरोध खड़े कर दे झन ला, झन ला हमर दीदी खड़े होही गा, हमन सब झन समर्थन करथन त करही, सबसे कह रहा मनखे, सबसे बेकार मनखे नहीं करे। वो पंच में जब कहीं नहीं मिले ना, तेकर बर मरत कटत रथन। मैं निवेदन करत हूँ प्यारे, वो जेकर गाम रेती वेती बेचात ना, तिमन कमा ले, कमा ले छोड़। फिर उन्हें कुछ नहीं देते का, व्यवहार खराब मत करना। आने वाला सरपंच चुनाव आपके जीवन के 5 साल वो चुनना कि हमारे 5 साल तक हमारे गांव सड़क बना सके, हमारे घर के सेप्टिक बना सके, फलाना जगह का रास्ता बना सके, ओकर के नाली बना सके, ओकर के बिजली बना सके। आपका काम करने वाला चुनना, वो आधा माधा बटैया ल मत देना। आओ, 100 रुपया पौवा म मन बिकत हे, 100 रुपया लुगरा में मन बिकत हे। होथे, 100 रुपया के शीशी ल बांटत हे, त जीवन में लूटी ही नहीं, बेचारा खर्चा करे हे त वो गलत नहीं करे, वो इसने बटैया मन। अपन मन बांटथे जी, ठीक करथे जी, बांटथे, झोंकथे ते मन बेकार, अउ झोंकथे ते मन मूर्ख हे कथन तो। जे झोंक के वो एक वोट ला बेच देथे अउ जिंदगी भर ता, "हमार तो साइन नहीं करे सरपंच," काबर करे, ते पी रहे इसमें कर। गलत बोलत हे? सियानी पर खुश हो गए, लेकिन तो लुगरा उगरा भर मत झोंक बे, तोर पर भर भरोसा हे भगवान के साथ। मत झोंक बे, जब दिही नहीं तो बता दे, तो लुगरा देख रहा तो नोट नहीं दे। मत बता, सगा जाबे ते लुगरा हल्का के चपा कर तो मत। ओके, अब वो जाबो भजन के बाद बहुत जोरदार चर्चा हे। भगवान राम के दर्शन करबो, रामलीला में राम चरित्र स्वयंवर चर्चा भी बहुत आनंद के संग। एक छोटा सा भजन, बोल सियापति रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। बड़ सुख मा पाए हन मानुष तन ला। आही बुलावा कोई अंगी का संगी। बारी बारी सब ला हो। सियावर रामचंद्र की जय। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। भूप सहस दस एक ही बारा, भूप सहस दस एक ही बारा, लगे उठावन पड़े न टारा, टरे न शंभु सरासर कैसे, कामी बचन सति मनु जैसे। बोले, जहां 10,000 कामी व्यक्ति मन एक साथ वो धनुष ला हाथ लगाथे, धनुष का हे? बोले, भगवान शंकर के धनुष अहंकार के प्रतीक हे, क्रोध के प्रतीक हे। और निवेदन कर दूं प्यारे, अहंकार को अहंकार से नहीं, अहंकार को ज्ञान से तोड़ा जा सकता है। घमंडी आदमी घमंडी संग अड़ही ना, तो दोनों बीच में फाइटिंग हो जाही और एक आध झन मरी जाही। कुछ नहीं होथे का? अब ओकर चक्कर में जेन मारही, मारही, दूसरा घलो मारही, तो फांसी में टांग दे। लेकिन अहंकार को तोड़ने के लिए ज्ञान की आवश्यकता है। इतने सारे राजाओं की नहीं, अउ 10-10 हजार राजा मन घलो धनुष ला हाथ लगाए बर थक हार गे। राजा जनक अपन सभा में खड़े हो गे अउ सभा में खड़े होए के बाद राजा जनक कहिस, बोले, अइसना लगथे कि पूरा जतना राजपाट में संभाल के राजा मन बइठे हे, खाली कुर्सी गरम करे बर बइठे हे। बोले, एक मेरी बेटी जो सुंदरी है और इस सुंदर काया रहने के बाद भी उसे विवाह करने के लिए इस धरती पर एक राजा नहीं है। अरे लगथे, कहूँ काहि यहु लाभ न भावा, काहू न शंकर चाप चढ़ावा। कोई एक आध नहीं है जो शंकर के धनुष तोड़ सके। बोलत अइसे लगथे कि अब जानी को मैं भटवानी, वीर विहीन मही मैं जानी। वीर विहीन मतलब पूरा धरती हा वीर मन से खाली हो चुके हे। अइसना लगथे कि अब इहाँ कोनो लड़इया नहीं हे, सब मन मर्द नहीं, एमन सब नपुंसक हे। बोले, एमन भगावे वाला के मंत्री मन ला बलइस खेदारो। वो कम लक्ष्मण जी भड़क के खड़े हो गे। अउ लक्ष्मण जी महाराज खड़े होके चिल्ला के कने जनक ला किहिस, बोले, आए जनक, बोले, जिस धनुष को तोड़ने की बात आप इस सभा में कह रहे हैं और कह रहे हैं कि ये धनुष और तोड़ने वाला कोई नहीं, वीर विहीन ये धरती, क्षत्रियों का सम्राट, तो निवेदन कर दूं कि एक बार इजाजत दे दे मोर गुरु, अउ एक बार इजाजत दे दे मोर बड़े भैया राम। मजाक नहीं कहा तो धनुष ला ना तोड़ दो तो मोर नाम लक्ष्मण नहीं। अउ लक्ष्मण जी महाराज जइसने भड़क के किहिस ना तोड़हूं कहिके, भगवान राम के जी पोट पोट करत हे। हाँ भाई, ओती सीता मैया बिचारी ये सोचत हे, भाई, ये कुंवारी चरखी लगी का रे? ये वो सोचत हे, ये मन तोड़ा नहीं सकत हे। लक्ष्मण तन तेन तन तेन नहीं, ये छोटे भाई हे। अउ जे बड़े जेकर संग शादी करे ते वहां पर चुपचाप बइठे हे। आतिस नहीं फट ले, वो कहातिस वही कथों गा, उसने किटकिटातिस वही कथों। भगवान राम निकाल बइठे हे, लक्ष्मण भड़क के किहिस, बोले, आए जनक, लखन सकोप वचन जे बोले, जब चिल्ला के डगमगान मही दिग्गज डोले। लक्ष्मण जब गरज के पूरा धरती डोले चालू हो गे। ये धनुष, छोटे छोटे धनुष, अइसन धनुष में बचपना में कतको तोड़े ना फेंके, अब बचपना में सब कतको धनुष फेंके हैं। एक बार इजाजत दे दे, धनुष तोड़ दूं तो अभी ये काम फिनिश हो जाए। राजा जनक कथे, बोले, "ए राजकुमार, बोलने से कोई बात नहीं बनता, करके दिखाओ तो मानूं।" भगवान राम आँख में दिया कथे, काय? ते काबर फट फट जाथस ओ? चुपचाप बइठस नहीं। जब देबे तब तंती तंती नहीं देखस। ये हाँस, कभू नहीं हाँस देखस। सही तो आय गा। लक्ष्मण जी महाराज गुस्सा आता आय गा, शेषनाग फूस फूस करे आय, ओकर का। जेकर पाते का फूस ले, जेकर पाते का फूस ले, भगवान कथे, ते चुपे चाप रहे कर, धीरज रखे कर, तंती तंती कहूँ कर मत जाए कर। अब वो हमर मन के शादी होही, ते काबर खुश रहता? चुपे रहा, बोलना चाहिए ना, मेरा भाई तोड़ेगा, नहीं तोड़ूंगा, काबर कहा था? मतलब, आनंद देखिए उस कथा का। भगवान रामचंद्र जी महाराज बोले, "लक्ष्मण, एक काम कर, ते करा के मैं तोड़हूँ।" अब ये नहीं बताते का, काबर तंतिन तंतिन जा रहे थे। चल, कोई बात नहीं, मैं जात हूँ। भगवान राम किस बोले, "ए महाराज, मैं दशरथ के ज्येष्ठ पुत्र राम आदेश चाहत हूँ कि आप हमला धनुष तोड़े के आप हमला इजाजत दो।" जनक कथे, बोले, "मैंने तो दशरथ को आमंत्रण दिया नहीं है।" अब जब दशरथ निमंत्रण नहीं दिया कृष्ण, तो भगवान राम कथे, बोले, "मैं दशरथ के निमंत्रण में नहीं आऊं।" बोले, "मैं विश्वामित्र मोर गुरु नेवता मिले, तेकर तो मैं शिष्य बन के आऊं, बेटा बन के नहीं आऊं।" किस राजा जनक कहे, "ठीक है, मैं तुमको इजाजत देता हूँ कि तुम तोड़ सकते हो, तुम हाथ लगा सकते हो।" अब विश्वामित्र महाराज कथे, "भगवान, तोर आश्रय हे, अउ ते मोर गुरु हस, मैं तोर चेला हूँ, ते बोलबे त फट ले जाहूँ, अउ ते नहीं बोलबे त मैं नहीं जाऊँ।" अब मैं निवेदन करता हूँ प्यारे, शादी करना साधारण नहीं है, सबसे कठिन काम ये कलयुग में अगर कोई है, अभी वो त्रेता युग है, कलयुग में, अउ बने होगे त्रेता युग में ना, ये रहा है कि अपन स्वयंवर खुद चुने के, मतलब अपन लिए वह वर चुने के वो समय में ये रहा है त्रेता युग में, तो वहाँ अधिकांश स्वयंवर की रचना होय। अभी हो जाए ना, पूरा वो भान बेड़ा, पूरा छिड़के बिगड़ जाए। हाँ? कोना का देकर मुड़ी पे यहाँ तेकर का ठिकाना, सब चोरो बोरो जिंदगी चलाथे यहाँ। लेकिन ठिकाना जिंदगी, का चरित्र में आगी लगे हमार मन के। मोर नहीं सबके में, बहुत देखो टुकुर टुकुर हो। सबके चरित्र में आगी लगे। अब ओकर बाद हम सोचथन, हमला देवता मिले, नहीं मिल सके। निर्मल, निवेदन कर दूं प्यारे, भगवान को पाना है। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहे कपट छिद्र भावा। मन साफ हो तब तो देवता मिलही, लेकिन मोला ये लगथे कि बस 84 लाख योनि में सबसे कपटी, सबसे बेकार और सबसे घटिया अगर कोई हे त मनखे। गलत कहत हंव? सबसे कपटी, सबसे बेकार अगर कोई मनखे। कैसे? ट्रैक्टर लेथे दूसरा हा, हार्वेस्टर लेथे दूसरा हा, टेंशन होगे पड़ोसी ला। गलत कहत हंव? ट्रैक्टर लेथे वो, हार्वेस्टर लेथे वो, टेंशन होगे पड़ोसी ला। त मैं ये कहत हंव गा, वो हार्वेस्टर लेत ना, चार ठन लेत ना, कोई दिक्कत नहीं। तुम्हार भान मैडम मड़ई होथे, मेला होथे, कुछ मत करना, तुम्हार गांव मड़ई जाना और चार पांच ठन पोकलेन ले लेना, प्लास्टिक वाले ले लेबे, कहीं नहीं होय, ले लेबे, ठीक है। और लेना, अब ओकर हार्वेस्टर जैसे दूसरा घर के खेत में धान लुए जाही नहीं, मन अपन पोकलेन में निकालना और निकाले बाद ओकर खेत के एकदम गड्ढा खन देना, सरा रहा पीली पीली का। इतना कपटी हन हमन, हमर मन अच्छा वो गरवा मन हे। जे गाय अगर पेरा खाथे, पड़ोसी घर के गरवा मन रेंगत जात ना, दूरिहा चिल्लाथे, आ, खा। मालिक ह पेरा ल कहाँ ले गे वो जाने, लेकिन ते आ, खा, ये गरवा है। तो हमन अकेले खाएंगे, भले खा खा के रेंग देंगे, लेकिन दूसरा को नहीं देंगे। उसने चाहिए। सूरा जानथो, सूरा, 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 सूरा ज्यादा बेकार हन हमन। हाँ, प्रमाण कैसे? के प्रकार के सूरा जानथो तुमन? के प्रकार के सूरा जानथो? हैं? के प्रकार के? अब झटका मार तो बने बताओ ना। दू प्रकार के, एक ठे जंगल वाले, एक ठे गांव वाले, है नी? जंगल वाले ल बरहा कथे, गांव वाले ल मरहा कथे। जंगल वाले ल बरहा कथे, गांव वाले ल मरहा कथे। तुमन दू सूरा जानथो, मैं तुमन चार सूरा बतात हूँ, गिनो। पहला सूरा कुकरी, पहला सूरा कुकरी। टुकना में धकाए कुकरी, सुबह तक पाती 4 बजे ढील दे, गली खोर में छोड़ दे, गली खोर में ठोना ठोना के पूरा कचरा साफ कर देथे। पहला सूरा कुकरी। दूसरा सूरा मछरी, तरिया गंदा है, तरिया गंदगी साफ करना है, बड़ा का मछरी ढील दे, मछरी पूरा तरिया पानी साफ कर देथे। तीसरा सूरा स्वयं सूरा, भान मेड़ा परिया, ढोरगा, नरिया, नरवा, अरवा सब में ढील दे, पूरा परिया ढोरगा सब ला साफ कर देथे। और चौथा सबसे डेंजरस कौन? मनखे। तो मैं नहीं हूँ, सब झने सूरा, बीच भर नहीं हूँ, ठीक है। पहला सूरा कुकरी जे गली साफ करथे, दूसरा सूरा मछरी जे तरिया साफ करथे, तीसरा सूरा स्वयं सूरा जे परिया साफ करथे, और चौथा सूरा मनखे जे तीनों झन ला साफ करथे। ठीक है का? वो तीनों झन ला साफ करथे, न कुकरी बाँचे, न मछरी बाँचे, न सूरा बाँचे। वाह रे सूरा हो कस में तो। गलत कहा था भाई? वैसने छे, एक आदमी के दू लइका, एक दाई ददा के दू लइका, दाई टेंशन में, मोर लइका बर बाँचही नहीं बाँचही, ओकर बिहाव होथे रहूं नहीं रहूं, मोर लइका काला कमाही काला नहीं कमाही। एक कुकरी 10 लइका, कोई टेंशन नहीं, घूमो रे, पूरा भान बेड़ा घूमो रे। आनंद सिंह मन हगा, घुमा दे तुर तुर तुर, मम्मी, मम्मी, मम्मी। एक सूरा के 21 लइका, कोई टेंशन नहीं, घूमो रे, छेल्ला घूमो रे, घुमा के ठुनुक ठुनुक। इधर घूमती नहीं, 21। घुमा दे, कोई टेंशन नहीं, 21 लइका वाले टेंशन नहीं है, दू लइका वाले टेंशन में। राजा जनक जी महाराज अपन बेटी का टेंशन में चिल्ला के कहिन, इस भरी सभा में भीनों कविहीन। लक्ष्मण जी महाराज बोले, चिल्ला के बोले, मैं तो हूँ, भगवान राम इसने बोला चाहना है। गुरु से आज्ञा ली, धनुष प्रत्यंच चढ़ा देता है, ध्यान से समझना। आखिरी घटना है, भगवान राम धनुष के तीर में गिस और जाए के बाद धरती मैया के सामने होइस, जहाँ धनुष मारे हे, मारे हे। ये धनुष मारे हे, भगवान राम धनुष ला देखिन और देखे के बाद धनुष के पहली पाँव परिस, काबर ये गुरु के धनुष हे। पहला, दूसरा संस्कार, एकर पाँव परे के बाद सीधे धरती पाँव परिस, काबर, अब धरती पाँव काबर परिस? अच्छा, सीता मैया के उत्पत्ति कहाँ ले होय हे? जोर से, धरती ले। तो सीता मैया धरती का कही? माँ कही। कोनो कथे धनुष काबर नहीं उठत हे, जब बड़े बड़े राजा मन ह प्रयास कर डरिन, उठिस, लेकिन नहीं उठिस। काबर? बोले, एकर सेती कि एकर मन के मन ह साफ नहीं है, और दूसरा एकर सेती कि धरती मैया ये धनुष ल धर के रखे चमचम ले। काबर? वो एकर सेती कि सीता मैया के ओकर दाई कोन? माँ धरती। और कोई माँ नी चाहे कि मोर बेटी के बिहाव कोनो भी ऐरे गैरे सन कर दो, चाहो कोई माँ नी चाहे। अब धरती माँ कैसे कोई भी अंते तंते सन बिहाव करवा दी? नहीं, धरती माता कस के पकड़ के रखे। भगवान राम आराधना करिन, काकर? धनुष के। और धनुष के आराधना के बाद धरती मैया पाँव परत हे, माँ, मैं तोर बेटी मांगे ला हूँ, तोर बेटी संग बिहाव रचना चाहत हूँ, तोर इजाजत होही त धनुष का, जे धनुष धरे हे, तेल छोड़ देबे का? माँ धरती कथे, जे राम से मैं हों, जे राम ह मोर प्राण बचाए बर ये दुनिया में अवतार होके आए, विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार, मोर कारण अवतार होके आए, त मैं ओकर बर धनुष ला काबर नहीं छोड़हूं? धरे धनुष ला, कटकट ले धनुष ला छोड़िन, अउ छोड़े के बाद भगवान राम धनुष ला उठाइन, उठा के सीधा बीच में भाग से तोड़ दिस, अउ तोड़े के बाद वो धनुष ला फिर से प्रत्यंचा चढ़ा दिस। बोल सियापति रामचंद्र की। निवेदन कर लो प्यारे, आप आंख मूंद कर एक बार देखना, दर्शन करिए उस राम का। जइसने धनुष ला अइसे तीर अउ चालू होइस, श्री रामचंद्र कृपाल भज मन, हरन भव भय दारुणम, नव कंज लोचन कंज मुख कर, कंज पद कंजारुणम। केवल अउ केवल जनकपुर के मन देखते रहिगे। धरती डगमग डगमग डोले लग गे। जहां भगवान राम के गुंजायमान चालू होगे, हर तरफ फूल के वर्षा, देव नाग किन्नर सब प्रसन्नता की ओर। लेकिन हाँ, एक सिंहासन डोल गे काकर, बोले जहां, बोले परशुराम जी महाराज वो भगवान शंकर के उपासना करत हे, ओकर सिंहासन डोले, अउ डोले के बाद वो खड़े होगे अपन आसन में। मैं निवेदन कर रहा हूँ प्यारे, जइसने धनुष के टूटना, सीता मैया के मन के भाव का, चेहरा की स्माइल, खुशी माता जानकी के मन में। जनक जी महाराज कथे विलंब झन करो, काबर आज करे सो अब कर, अब करे सो अभी, तंते तंते मत करो, तुरंत हार वाला पहनाओ। बलइस आ बेटी कथे, पसंद हे वो, राय जमात रहो, तो ही पसंद हे, पहली पसंद हे, होथे, पहली पसंद हे, तो थोड़ी बोलही, मैं पसंद नहीं है, ठीक है, बस एक थोड़ा बहुत नाटक कर लगथे, ठीक तो, हाँ, हमर तबला वाले नहीं आए हैं, वो तबला वाले हैं, इसे बताना नहीं चाहिए। वीडियो वीडियो भर मत बनाते, बतात मैं तुमन अपन समझ के बतात, मत बताओ, मत तबला वाले। आज ओकर छट्ठी हे, ओकर लइका नहीं आए, ओकर शादी नहीं हुआ। त ओकर यहाँ जिन, हमन जब बोल भाभी कबो मोर उमर ओकर ले छोटे हे, वो मोर से 2 साल के बड़े हे। पसंद हे बाबा, पहली का सगा सगा जा सगा नहीं, शादी सगा सगा मन पसंद हे। त पहली के मया प्रेम प्रसंग हे, त पसंद के शादी करना रहिसे। त मन की शादी कर रहे थे, इनका पापा कहा था अपने, हमर तबला वाला का पापा खुश, हमर गुड्डू शादी करही रे। त कहाँ जाबो, कहीं पता हे? वाह, फलाना बताइस हे, फलाना का मामे कथे। ओकर बाबू नहीं जानत हे ना? गिस, चल। गिस, लड़की लड़का देख दिस, ना घर वाले जानत हे ना वो जानत हे। पसंद हे? बोल, पसंद पहली हे, पसंद पहली हे, बिहान ले। ठीक तो मत पापा, अमुली लोग खा जाते अच्छे। ठीक लगा पापा। वो लड़की वहाँ भीतरी में लगिस हे, बोला पसंद हे। अब तुमन देखो, तुमन जमा जो, तुमन जमा सकत हे। तो वो शादी करही, ओकर दाई ददा मन। अतकच के रिश्ता फाइनल। मैं वो दिन जाने, इसने शादी बने हे, ठीक हे। हाँ, अइसने शादी बने हे। सीता मैया देखिस मन प्रफुल्लित हे, प्रसन्नता के समय हे। अउ जनक नंदिनी जानकी माँ अम्बा, दुनिया के चलाने वाले जगत के पिता भगवान रामेंद्र सरकार राम को जब देखे, नैनों में निहारती चली गई। हार माला निकाला गया, दोनों के बीच में हार रखा गया। इसे निवेदन करना, शादी होथे त अपन से बड़े मन के संग होना चाहिए। राजा दशरथ ला पहली बलाना रहिसे, तब ओकर साथ में पहली होना रहिसे, लेकिन नहीं, यहाँ उल्टा बिहाव हे। उल्टा बिहाव कैसे? शादी हो गे, सरी बूता हो गे, बिदा कर बरतिया आवत हे। शादी करे गिस हे, सब नेम दस्तूर भांवर वांवर किंजर के हार माला पहना के सिंदूर उंदूर लगा के, तब बरतिया कब आथे? बरतिया कब आथे? शादी पहली आथे, वो पूरा भांवर पड़ गे, हार माला हो गे, तब बरतिया निकलिस। जतका का रस्म देखइया रहा, तेमन सोचे, "कदे दूल्हा हे, कदे दूल्हा हे?" तो दूल्हा शादी करके वहां बैठे हे, तेमन लेगे जावत हे। तो दौड़ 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 के आए कथे, जइसने देखे, कोन होही, कोन होही, देखबे, दिखबे नहीं करे। काबर? दूल्हा वहां हे। बोले, जहां जनक नंदिनी जानकी माँ भगवान राम के संग विवाह हो चुके, दोनों जन हार माला पहने, दोनों के बीच विवाह संबंध, ये प्रेम विवाह होना चाहिए। और निवेदन करता हूँ प्यारे, इस विवाह को स्वयंवर विवाह कहा गया है। आप सबसे निवेदन, आप सब फूल तो नहीं है, मोर ऊपर मत छिड़कू, मने मन में छिड़को, ताली वाली बजा दे, भगवान राम के चरण में आप सबको बहुत बहुत बधाई। जीवन में आप सबके भी राम का, सब माँ जानकी का विवाह होता है। अच्छा का तिलक बंधन के संकेत, मन से सादर विदाई का थोड़े छोटे से भजन, ओकर बाद हम और आप सब फिर से अपन अपन कर्तव्य की ओर। जियत जागत रहो दाई हो, अउ भेंट मुलाकात होही। का पता कदे रस्ता में जाके उड़क गए तो का ठिकाना, मैं बीमा करवा रहे हो तो मन करवा के रखे रहो। नहीं, मोर व्यवस्था बन गई। एकर सेती एक बीमा करवा लेना, रामचरित मानस के संग में एक रिश्ता बना लेना। पहली साल आयोजन होत हे, आयोजन समिति मन से घलो निवेदन कर दो, पहली साल के आयोजन हे। अवइया साल में अगर अउ आयोजन इसमें सस्ते समर्थ हे, तो निवेदन कर दो, श्री राम कृपा मानस मंडली साली झिटिया के डहर ले 1001 रुपए के राशि हम अपन डहर देबो, आप एक फोन भर लगाओ, हम आप ला अच्छा राशि समर्पित करबो। और ये आयोजन अगले साल अउ होना चाहिए। रहा, मैं एकर सेती नहीं देत हूँ कि नहीं तुमन दूहू, तुमन दूहू कहिके देवात हूँ। समझे कर मोर दिमाग ला। अगले साल ज्यादा दूहू कहत हूँ। मोर रेट बढ़ही त ना डबल। ठीक है, चलिए। और विशेष निवेदन माताओं से, आपसी प्रेम व्यवहार बना के रखे रहू, पड़ोसी संग झगड़ा करे, पखरा नहीं मिले भगवान करे। मैं आप सबसे निवेदन करूँ, आप सब हर झन से, वाणी ऐसी बोलिए मन का पक होय, औरन को शीतल करे आपो शीतल होय। बानी बने बोल के रखो, जीवन में सब अपन बन के रहा है, पराया बने बर तो लाख दुश्मन है। यहाँ तक एक बात कह दूँ कि साईं इतना दीजिए जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूँ औरन ना भूखा जाए। आपका मांगना भगवान से, मोर घर चल जाए, मोर परिवार चल जाए, मोर दुआरी में कोनो मांगे ला एक मुठा एक पसर दे का औकात मोर रहा है। आपका मांगते हुए ना टेंशन लेने का, ना टेंशन, बस जीवन में आनंद लेने का। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। गुन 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 मन भोरा, गायन प्रभु के गाना, गायन प्रभु के गाना। सुन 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 मोरे दीदी, भक्ति में मन लगा, भक्ति में मन लगा। सिया राम लगा ले रे। बोल श्याम रामचंद्र की, बोल महादेव की जय। बहुत बहुत धन्यवाद भाई अभिषेक साहू जी। लेवव दीदी महतारी हो, अभी आप मन सुनत रहे हो श्री राम।